स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंजलि भारती के ओर से। खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा यार ट्रेंडिंग में भतार पेंडिंग में। ई गाना के ऑडियो के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के वीडियो के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और ई गाना के लिखले बाड़े पवन पांडे जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े शंकर सिंह जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 26 सितंबर सुबह 6:45 पर लोटस म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।